जय माता जी। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय हो। एक माता रानी का गीत लेके आई हूँ, आप लोग को कैसा लगेगा प्यारा प्यारा कमेंट करके बताइएगा। चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और सुनिए फुल वॉच करके। अपना प्यार दुलार आशीर्वाद ऐसे ही देते रहिएगा। नवरात्रि चल रही है, माता रानी का गीत सुनिए और हमें आगे बढ़ाइए। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। कैसे मनाई मैया कैसे मनाई, कैसे मनाई मैया कैसे मनाई। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। अड़हुल के फूलवा मैया भंवरा जूठा रसी, अड़हुल के फूलवा मैया भंवरा जूठा रसी। कैसे के हरवा चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। कैसे के हरवा चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। गेहुआ के बलिया मैया सुगना जूठा रसी, गेहुआ के बलिया मैया सुगना जूठा रसी, सुगना जूठा रसी हो। सुगना जूठा रसे गेहुआ के बलिया मैया सुगना जूठा रसे। कैसे के रोटवा चढ़ाई, बतावा मैया कैसे के रोटवा चढ़ाई, बतावा मैया कैसे मनाई हो। कैसे के रोटवा चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। कुआना के पनिया मैया मछरी जूठरल सी, कुआना के पनिया मैया मछरी जूठरल सी, मछरी जूठा रसी हो। मछरी जूठा रसी। कैसे के जलवा चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। कैसे के जलवा चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। लहंगा चुनरी मैया बजजवा से मंगवली, लहंगा चुनरिया बाजार से मंगवली, बाजार से मंगवली, बाजार से मंगवली। लहंगा या चुनरी बाजार से मंगवली। कैसे ओढ़ाई मोरी माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। कैसे ओढ़ाई मोरी माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे मनाई हो। धरिया लवंगिया बनिया से मंगवली, धरिया लवंगिया बनिया से मंगवली, बनिया से मंगवली मैया बनिया से मंगवली। धरिया लवंगिया बनिया से मंगवली। कैसे के धरिया चढ़ाई, बतावा मैया तोहई कैसे मनाई हो। कैसे के धरिया चढ़ाई, बतावा तोहई कैसे मनाई हो। काहे रिसियाई गयु माई, बतावा तोहई कैसे
मनाई हो, काहे रिसियाई गयू माई, बतावा तो कैसे मनाई